अभी आप सुन रहे हैं खाजे डी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। सुमित सतीश अखन अहाँ सब सुन रहल छी सजनी म्यूजिक के शानदार प्रस्तुति। कही सखी ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना सखी सैया मिलल हमर घर मुतना सखी सैया मिलल हमर घर मुतना का कही सखी ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना सखी सैया मिलल हमर घर मुतना सखी सैया नियन खखुआइल रहेला आबेला रोजा बिछावना होए सखी साथे मर्द बेकार बारे बिछावना हां हां से जब या के है हमर बलमुआ दाबेला खूबे फुलावना हो चुहुमा चाटी ही नैनी मोटका लेबेला रोजे उठावना हो माने न बतिया दाबेला छतिया आके अनहरिया में करेला बतिया कहेला हमारा के सुताना सखी सैया मिलल हमर घर मुताना सखी सैया मिलल हमर घर मुताना। अभी आप सुन रहे हैं खाजे डी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। सुमित सतीश घर मुताना राइटर उहु महानजर गरावे नीतीश रंजन बुलावे है सखी कुछ समझ नहीं बुलावे हां हां देवारा आतिश धर्मेंद्र आशिक दके चॉकलेट फुसला हवेला होठ के लाली बिखर गइला बा चढ़ल जवानी तर सहावेला निंदो ना आहाबे चाइना उड़ाहाबे निंदो ना आहाबे चाइना उड़ाहाबे दुख मिलल बा बिखाना सखी सैया मिलल हमर घर मुतना सखी सैया मिलल हमर घर मुतना का कही सखी ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना सखी सैया